ହେଇଛି ମୁଗ ଡାଲମା। रूपा बनई मुग डालमा रूपा हाथ तैयारी स्पेशल मुग डालमा तड़का मरा हम छुंक तड़का मरा हम छुंक मरापी बसी जामर छुंक पियाज रूपा बढ़िया से टिक टिक काटी नहीं आउ जीरा सरस शुक्ला लंका बाहर कर नहीं आमर मुग जाई पकाई सीझा हो जाइए पूरा परिया बढ़िया से सीझी देखिपे सारू आलू आ टमाटर आ बैगण पकईकि बढ़िया से सीझी आम परिवा आम पूरा बघारिया रेडी छुंक हाँपाई देखिए तेल बाहर कर रूपा क्वांटिटी बहुत ही कम क्वांटिटी देखते ऑयल नहीं अध प्रेसर डालमा आसीगला तातिर धुआं आसो क्यों छुक बास्ना पूरा तेल आम ताकि रूपा पकई शुक्ला लंका जीरा और सोरिष फुटला पकईदा काटी रखा पियाज छुरी करदेवी बड़े पकड़े छुरी रोसे करदे एडे बड़ा रोसे बढ़िया से ब्राउन हवा जाएंगे पूरा फ्राई कर मुझे दिखाई दे रहा है तो उससे भी दिखाई देगा देगा ना बैटरी पड़े लेकिन सेटा उड़े जाता उड़े जाता आ पानी दब डालमा गोल दे टे पानी गरम करदे डालमा दे दियो बंद कर दो क्षीर टे गरम कर दिया हमारा उषुम जाए डालमा हमारा रेडी मुग डालमा मुग डालमा वाओ टेस्टी टेस्टी डालमा हो गला 2 मिनट रे खाओ थोई दिया हम डालमा खाली तो भल लगे कौन खाइल कि भल लगे मुह तुमर मुह देखिए 10-20 जन खड़े बेहोश हो जीव बुले पकाच तुम तो खाऊ पखाड़ भात अंडा आम खाइबू सिझा अंडा ओट्स पकाना माँ ओट्स पकई ताठू कम पकड़ माँ मोर ताठू आर कम हाँ मोर ओट्स এটা ଛୁଆଣ୍ଟିର ସେ ତାର ଅଣ୍ଡା ସିଝା ଖାଇଲାଣି ଆମଲେଟ୍କୁ ଛାଡ଼ିକିନି ଲୋଭା ଲୋଭି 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 ଲୋଭି
very lobi and lobi ଛୁଆଙ୍କୁ ଖୋଇ ଦେଇ ସେ ତାର ଖାଉ ଛାଡ଼େ ଓଟ୍ସ ଖାଇ ଭାତ ଚୋବେଇ ଚୋବେଇ ଖାଆନ୍ତି ନା ଆଉ ଆଜି କ୍ଷୀର ଥଣ୍ଡା ହେଇଗଲା ଥଣ୍ଡା ହେଇଯାଇଛି ଅଣ୍ଡାଟା ନଉନୁ ଭାତ ଲାଗିଛି କୁନି କୁନି ଭାତ ତାକୁ କୁନି କୁନି ଭାତ କୁନି କୁନି ଅଣ୍ଡା ଦେ ଏ ଜାଣି ସେ କହୁଛୁ ଆଦରୁ ଖାଇବନି ବୋଲି କୁନି ଯାଇଛି ଏଇଟା କୋଉଠୁ ଏ ଭାତଟା ଟାଣ ଲାଗୁଛି ନା ସେଥିପାଇଁ ସେମିତି କହୁଛି ଟାଣ ତ ଲାଗିବ ନଗଦ ଭାତ ନା ସେ ଖାଉ ତୁ ଛାଡ଼ ତୋର ଖା ମୁଁ ଅଣ୍ଡା ଖାଉନୁ ସେ ଅଣ୍ଡା ଭାତ ଖାଇସାରେ ଖାଇବି ନା ତୁ ଖାଉ ବୋପା ହାତରେ ଖାଇଦେଉଛି ଆଉ କ'ଣ ଇରେ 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 ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି କାହିଁ ଖାଉ ଧୀରେ ଧୀରେ ଖାଉନୁ ତୋର କେହି ଖାଇଦେଉଛି ଇରେ ଆରେ ତୋରାଣି ପିତା ଆରେ ପୁଣି ଏଇଟା ଧରିଲୁ ଧରୁଛୁ ଭାତ ସେ ଅଣ୍ଡା ଧରି ଛିଡ଼ଉ ଦେବି ସେ କେଡ଼ିକି କେଡ଼ିକି ଏଇଟା ଅଣ୍ଡା କାହିଁ ଖାଉଛୁ ସେ ମନ ଦୁଃଖ କରିବ ଏଇଟା ଏତେ ଖାଇଦେଉଛି ଭାତ ରଖିଲେ ତ ଅଣ୍ଡା ଖାଉ ତା ସାଙ୍ଗରେ ଅଣ୍ଡା ଖାଇଲେ ସିନା ଭଲ ଲାଗିବ ଛାଡ଼ ମୋର ଶୋଇଯିବ ଥଣ୍ଡା ମୁଁ ମୋର ଖାଉଛି ଛୁଆମାନେ ତାର ଖାଇଦେବେ ଭାତ ଖା ଆଉ ଗରମ ଟିକେ ଦେଇଦେଉନୁ କ'ଣ ଲାଗେ